जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आज के नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी स्वस्थ हूँ संगवारी हो। तो वो कल के ब्लॉग आप मन देखे हो कि मैं अपन मामा गाँव आहूँ। तो अभी शादी के तैयारी चलत है, तो चलो फिर मैं शादी के ना कुछ कुछ तैयारी करत हूँ, नेंग जोग में जो काम आथे ना, वो हरे। तो चलो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। चलो आप मन ला दिखात हूँ मैं का तैयारी करत हूँ, ठीक है। तो एती बर देखो संगवारी हो, ए हरे एदे चुनी, मतलब उरिद दार हरे, ए है ना, मतलब का बोलथे, एकदम टूटे टूटे वाला हरे, एकदम सोघे वाला नो हरे चुनी है एदे। अब एकर ना सात ठो कुछ रोटी बनाना है गोल गोल करके। अब ए हरे गेहूं के आटा जेल सेवई बनाना है। तो चलो आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो, मैं ह बना के दिखात हूँ आप मन ला, ठीक है, कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, ए हरे उरिद दार के चुनी, जेला हमन ह पीसबो अभी। तो मिक्सी में पीसत हन, पहिली के मन तो जो है सिल लोढ़ा में पीसे, तो आज थोड़ा मॉडर्न जमाना हो गए, तो हमन मिक्सी में पीसबो एदे। ढेढ़िन मन ह आए नहीं है, तो का करबे, मोला ढेढ़िन बने लगत है। तो मैं ह मतलब बना के रखूँ ये रोटी वोटी मन ला, बाकी तो ढेढ़िन के काम कर रहे। शाम तक पहुँच के ढेढ़िन मन ह, तो ओमन बाकी सब काम ला करही ढेढ़िन वाले मन ला। ना बाबू, एती हमर नानी बैठे हे एती। करिया करिया दिखत सकल एकर। हाँ, ये अब दिखिस भाई। अब एती बर हमर पिसाई चालू हो गई हे। तो रोटी बनाहूँ ना, फिर दिखाहूँ आप मन ला, ठीक है? ये देखो संगवारी हो, पूरा पिसा गे। चल निकाल एमे। देखो, अतना पान पीसना है, बड़ा सा। बस काला काला जरा सा दिखी। ओके, ओके। हमन बनात हन सेवई, ये सेवई बनाबो ना, ते भैया भाभी शादी होही, तो सेवई हमन ह खेल खेल। तो देखो, ये हरे गेहूं के आटा, जेला मैं साने हूँ पानी में, और देखो, ये सेवई बनात हन। ऐसे ऐसे पीढ़ा में फिर बने बना बेटा। अउ बना, अउ बना। अरे मोटा हो गया। पतला पतला से। ऐसे वही ना, मतलब लंबा लंबा करत सुखाही फिर एला ऐसे छोटे छोटे तोड़ दे। ऐसे बना था मेरा दो दिन सिखा। ढेढ़िन ढेढ़ा मन अभी पहुंचत हे दे। अउ एती हमन करत हन ढेढ़िन वाले काम। चलो अब भिड़ो तुमन। सेवई बनात हन हमन। काली बर त तुहर काम ला हमन करत हन। ये बेटा, ये दे हमर बाबू भिड़े हे, ओकर मौसी भिड़े हे। कोनो नइ आहे दादा। कोईच नइ आहे। ते फर्स्ट हरन, पहली ढेढ़िन तो मैं हरों, ओकर बाद ते हरस। तो ये देखो संगवारी हो, हमर मौसी बनात हे एती बर चुनी वाले बरा। ये दे एक ठो बरा ये दे, अउ बाकी अभी सेवई बने हे, ये हमर बाबू सेवई बनात हे। हाँ, उसने गोल गोल करना है, उसने बरा टाइप का बनाना है, सुखोना है ओला, सुखोना है। अब बाकी बचनी तेला नील बर बरी बनाल किसे, ओकर बाद बरी बरी रांध रांध के दुहू तुमन। बोल दे तो। कुछ नहीं बोला, भोकवा है। एकदम मौसा घलो आगे हे। अउ बाकी पापा ढेढ़ा मन आहे, तेमा सब गोर बैठे गे। हाँ, बड़ी जन बने बेटा, मस्त। गुड बाय। अच्छा, पापा है? कहाँ गे पापा, बता? पापा। सात ठन बनाबे गोल गोल वाले ला। बाकी जाके छत में बरी बनाबे त धूप में रहे रहते। छत में जाके बरी। अरे वो हमर सेवई अउ बड़ा रोटी बन गे चुनी वाले। अउ एती हमर मौसी बनात हे अदौरी बरी, बज गे हे एती। संगवारी हो, एक गोर बैठल गे रिहिस हमर मामा मन, ते मन आ गे हे। का हरे मन, साग भाजी? अच्छा, एती सामान दे हे का? अच्छा, हाँ, इही ल पहिन के धोती ले, इही ल पहिन के ना, हे चढ़ही बोलथे। तेल चढ़ही तो धोती आहे हमर भाभी घर डहर ले। नारियल भी। अउ कार्ड दे रथे का? प्रसाद। कार्ड प्रसाद तो अभी बांटही, चलो देखाहूँ। अतना झन मन गे रिहिस, मोर बैठे ले दे, फूफा, पापा। अब एक कार्ड। अब एती बर देखो संगवारी हो, एती हमन हा कच्चा हल्दी हे, तो कच्चा हल्दी चढ़ाए बर ये देखो ओकर बहिनी लगे हे काम में। एला किसत हन, ओकर बाद मिक्सी में पीसबो कल। ये देखो अभी ढेढ़िन बिरिस, लेकिन ढेढ़िन नहीं है पास में। बहिनी करत हे, एक ठो थाली में, एक ठो थाली में दूल्हा के बहिनी करत हे। अउ अभी हमर गांव में आहे बारात, तो हमर गांव बारात आहे ना, तो घोड़ी ला, तो आप मन ला भी दिखाओ संगवारी हो, वीडियो में बने रहो।